पीडब्ल्यूडी विभाग के ठेकेदार के द्वारा पाछू 3 दिन ले सड़क म 20 फीट के गड्ढा खोद के छोड़ दिए रहिस, जेकर ले लगातार यातायात जाम होए ले लोगन परेशान होवत रहिस। ट्रैफिक डीएसपी कई बार ए बात पीडब्ल्यूडी के इंजीनियर अउ अधिकारी के साथ ठेकेदार ला काम तत्काल पूरा करे के निवेदन करे जात रहिस, लेकिन न तो अधिकारी के कान म जू रेंगत रहिस अउ न ही ठेकेदार के कान म जू रेंगत रहिस। लगातार यातायात व्यवस्था खराब होए म जब ट्रैफिक डीएसपी मिंज अधिकारी ला फटकार लगाइस, त जेसीबी मंगवा के गड्ढा ला पाटे के अल्टीमेटम दिहिस। तब जाके समूचा अमला अउ ठेकेदार तत्काल हरकत म आइस अउ मौका म पहुंचिस, जिहां ट्रैफिक डीएसपी ह बोलत हुए कहिस के मोला इहां यातायात व्यवस्था सुचारू रखे बर पदस्थ करे गए हे अउ आप मन के द्वारा गड्ढा खोद दिए जाए ले यातायात व्यवस्था पूरा चरमरा गे हे। यदि तत्काल काम चालू नइ करिहा, त मैं गड्ढा ला पटवा दूहूं अउ आप मन के लापरवाही के वजह ले मैं यातायात व्यवस्था ला खराब नइ होए दंव, जेकर जिम्मेदार आप मन होहा। जेकर बाद आनन फानन म अधिकारी, इंजीनियर अउ ठेकेदार मौका म पहुंच के काम शुरू करिस। बताया जात हे के बारिश के पानी निकासी बर सड़क के एक मुड़ा ले दूसर मुड़ा ह्यूम पाइप लगा के पानी निकासी करना रहिस, लेकिन ठेकेदार अउ पीडब्ल्यूडी के अधिकारी पानी निकासी के बिना कोई ठोस कार्य योजना के एक किसान के खेत म जाए ले किसान ह आपत्ति जताइस। कुल मिला के विभाग के लापरवाही के कारण शहर म यातायात व्यवस्था पूरा तरह ले चरमरा गए रहिस। अब जब ट्रैफिक डीएसपी आर के मिंज ह अपन कड़ा तेवर दिखाइस, तब सबके हरकत आ गिन अउ आनन फानन म काम शुरू करे गइस।